नारायणं नमस्कृत्यं नर चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरये। मूकं करोति वाचालं पङ्गुलङ्घयति गिरिं यत्कृपाततमः वन्दे परमानन्दं माधवम्। ॐ श्रीमद्भागवतं पाठं प्रथमस्कन्धं षष्ठ अध्यायः। षष्ठी नारदपूर्वजन्म वृत्तान्तकरन्ति वखाणं। श्रीसुतोवाच एमन्ते नारदङ्को वाणी से सत्यवती सुतशुणी। नारद जन्म कर्म जेते हरिंकी भजिले जेमन्ते। ए सर्व कथा जानिबारे पुनि पुछिले आरबारे। श्रीव्यासवाच थिले सन्यासी जेते दिन तुम्हंकु कले मंत्र दान। संतोषे देई मंत्र दीक्षा गमिले जेणे तांको इच्छा। तदंतरे कल किस तुम्भर प्रथम बयस। जन्म संचये प्रजापति बालुत कालु जेते गति। करी बंचन्ति प्राणी सर्वे तुम्भे बंचिल क्यों भावे। काल प्रवेशे मुनिवर जिन्हे छाड़िल कलेवर। पूर्वकल्पर ए विचार कि रूपे हेल जाति स्मर। तुम्भर ज्ञान देहन्ति काल न हरिला केमन्ते। श्रीनारदवाच शृणु मुनि शुद्ध चेता मो जन्म कर्मर बारता। मते परम ज्ञान देई विप्रेजे गले पथ बाही। मु पुनि प्रथम बयसे मुनिजनक उपदेशे। दिन बंचई माता कुले मनम कृष्ण पाद तले। मोर जननी विप्र घरे सेवकी पणे दिन हरि। सेवई विप्र घरे नित्य नथाई आपणायोते। एकई पुत्र तार मुहि से मते दंडे न छाड़ई। जिन्हे पोषई नीति नीति मतहु नाही अन्य गति। मोर निमित्ते भिक्षा अन्न बहुत कल्पे तार मन। सेवा पाइब अन्य काहीं ब्राह्मण घरे जामिलई। मते भुंजाई अवशेष मोर जननी करी ग्रास। संसार ईश्वर आयते काष्ठ पितुली जिन्हे हस्ते। जननी स्नेहे बोध हुई मुसे ब्राह्मण घरे थाई। न जानी दिग देश काले केवल गुरु पथ भाड़े। बालक पंचम बरस बंचई जननीर पास। मोर जननी एक दिने ब्राह्मण घरे गोदहने। धेनु दुहन्ते पथे बसी सर्पी मिलिला बिगे
কাশী দৈব যুগে সেদনশীলা তক্ষণে জননী মোমলা ମହିମା ତାଙ୍କୁ ଅଗ୍ନି ଦେଇ ବାଳୋଇ ଚଉଦିଗ ଚାହିଁ ତାର ମରଣ ମୋ କଲ୍ୟାଣ ମଣିଲି କଲେ ଭଗବାନ ବିପ୍ରଙ୍କ ତହିଁ ମୋର ମନ ନୀତି ଭାଳୋଇ ଛନ୍ନ ଛନ୍ନ ତାହାଙ୍କୁ ଭେଟିବାର ଅର୍ଥେ ଗଲି ଉତ୍ତର ଦିଗ ପଥେ ଅନେକ ପୁର ନଗର ଗ୍ରାମେ ବିପ୍ରଙ୍କୁ ଖୋଜି ପଥ ଶ୍ରମେ ଖେଟ ଖବଟ ବାଟି ବନେ ଦୁର୍ଗମ ପର୍ବତ କାନନେ পবিত্র জলে পুণ্য তীর্থে দেবে বসন্তে জহি নীতি উত্তম সরোবর বনে হংস সারস ভৃঙ্গ স্বনে পুণে মিলিলি ঘোর দিশে পুরীত নল কুশ কাশী হস্তি সেবিত বন আদি যে শূন্যচিত পুণ্য নদী বাউঁশলতা গ্লুম সার দিশই ঘোর ভয়ঙ্কর সর্প ভল্লুক শিবা গৃহে বনে ভ্রময়ী কাদেহে এমন্তে ভ্রম ঘোর পথে শ্রমে পিপাসা বুভুক্ষিপে এমন্তে যাও পথে পথে শ্রমে পশিলি নদীর হ্রদে শীতল বারি স্নান পান করন্তে গলা মোর শ্রম নির্জন বনে নদী কূলে বসি অস্বস্থ তরু মূলে যেরূপে মুনিঙ্ক বচনে আত্মারে আত্মা অবধানে কৃষ্ণর পাদ পদ্মযোগে ধ্যানম কলি অনুরাগে উৎকণ্ঠা গদগদ বচন অশ্রু জলরে নেত্র পুণ্য তক্ষণে পর আনন্দে হরিবি জয়ে মোর হৃদে অত্যন্ত প্রেম ভরে দেহে উদ্গম হেলে তনু রুহে আনন্দ সাগরে বুড়িলে উভয় লোক ন জানিলে রূপে কি দেবা পটান্তর মন বচন অগোচর ন দেখি পুଣି তৎক্ষণে ব্যাকুল চিত্ত কর শোণে পুଣି রহিলি দৃঢ় চিত্তে সে রূপ দেখি বাণীমন্তে সে হরি হইলে অনন্ত দিশিলা ঘোর সে হরি হইলে অন্তর দিশিলা ঘোর অন্ধকার বাহুড়ি চাহিলি বাহারে দিশ আকাশ অভ্যন্তরে
ভিতর বাহারে ন পাই আকুলে কম্পে মোর দেহি এমন্তে অন্তরিক্ষ বাণী কিবা অমৃত তরঙ্গিনী মনবচনে অগোচর স্বভাবে গম্ভীর স্বস্বর প্রসন্ন কলা মোর মন শুনিলি আকাশ বচন এ জন্মে দেখিব তো কাহি মোহর আদি অন্ত নাহি। কুযোগী জনଙ୍କର চিত্ত কর্মবাসনারে জড়িত যাবত শুভাশুভ কর্মী চিত্ত আকর্ষে মতি ভ্রমে সে মতে পাইবে কেমন্তে কর্ম আবরি নানা মতে মোর সেবক সেবা ফলে তুজে বঞ্চিলু সাধু মেলে ତେଣୁ ଦେଖିଲୁ ମୋତେ ବେଲେ ସକ ପ୍ରକାଶ ହୃଦୟ କମଳେ ମୁଁ ଯାର ଚିତ୍ତେ ନୀତି ଥାଇ ତା ହୃଦେ ଅମଙ୍ଗଳ କାହିଁ ଏବେ ସାଧୁଙ୍କ ସେବା କରି ଦୀର୍ଘ ଜୀବନ ଦେହେ ଧରି ଦୃଢ଼ ଭକତି ମୋର ପାଦେ ଚିତ୍ତେ ପ୍ରସରୁ ଅପ୍ରମାଦେ ଏ ଦେହ ଛାଡ଼ି ମୋର ଧ୍ୟାନେ ଅନ୍ତେ ମିଳିବ ମୋ ଭୁବନେ ମୋର ବିଷୟ ତୋର ମତି କେବେ ହିଁ ନହିବ ଦୁର୍ଗତି ସୃଷ୍ଟି ପ୍ରଳୟ ବାତ୍ୟା ଯେତେ କେବେ ହିଁ ନ ଲାଗିବ ତତେ ମୋ ଅନୁଗ୍ରହୀ ହେଉ ଜ୍ଞାନ ଏମନ୍ତ ଆକାଶ ବଚନ ସ୍ୱଭାବେ ଶୁଭେ ଅନ୍ତରିକ୍ଷେ କେ ତାହା ଦେଖିବ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ସ୍ୱଭାବେ ରୂପ ନାହିଁ ଯାର ମହାମହିମା ନିର୍ବିକାର ସେ ବାଣୀ ଶୁଣି ଚିତ୍ତ ସ୍ଥିର ପ୍ରଣାମ କଲି ତାପୟର ମୋର ଜୀବନ କୃତ୍ୟ ଶୁଣ ହେ ସତ୍ୟବତୀ ସୁତ ସେ ବିନୁ ନ ଜାଣଇ ଆନ ମୋ ସର୍ବଗତି ଭଗବାନ ଲାଜ ଭୟକୁ ପରିହରି ହୃଦେ ଗୋବିନ୍ଦ ନାମ ଧରି ଅନନ୍ତ ନାମ ଗୁଣ ଯେତେ ଚିତ୍ତେ ସୁମରି ଅବିରତି ଭୂମି କରଇ ପର୍ଯ୍ୟଟନ ବିଗତ ରାଗ ଦୁଷ୍ଟ ମନ দমমশ্বর মানজি তেজি কৃষ্ণ চরণে দূঢ়ে ভজি এমন্তে ভ্রম অনুদিন নির্মল হইলা মন এমন্তে হে মরণ নিয়ত কাল হইলা উপগত চঞ্চলী স্ফুরে মোর মনে তডিত যেহ্নে নীল ঘনে
दिव्य स्वरूप मुहि देखी तक्षणी शरीर उपेखी आनंदे कृष्ण अनुग्रहे शून्य गमिली दिव्य देहे कल्पान्ते दीन प्रलय रे ए सृष्टि देखिण उदरे क्षीर जलधि मध्ये स्थिर अनंत शयने अच्युत पशिले तार अभ्यंतरे नीलेप निर्मल शरीरे जीवे सहस्र जुग गला शयनु अनंत उठिला तक्षणे ब्रह्म रूप धरि भूमि भियाई सृष्टि करी मरीचि आदि सप्त सूत ब्रह्मा मनरु हेले जात मोहि होइले तांक संगे संभूत विधातार अंगे बाह्य अंतरे दृढ़व्रते एतनि लोके भ्रमिणीति विष्णुर भावे भ्रमिणीति मोहर अभ्याहत गति विष्णु भक्ति भाव बळे मुहि गमई अंतराळी देवंक मधी मुहि थाई नृत्य करई कृष्ण गाई शुणी संतोष मोर वाणी वीणा गोटिए देले आणी सरस्वती विभूतिषणा सरस्वतीर विभूषणा सुस्वर नाद तीनि गुणा सुरमूर्झना नाद बाई आनंदे कृष्ण गुण गाय निरते भ्रमेत्री जगते सुन कहिबा आउ जेते हरिर अभय चरण अशेष तीर्थंकर स्थान से पाद करन्ते स्मरण शीघ्रे मो चित्ते नारायण आदित्य तेज प्राय दिशे अज्ञान तम वेगे नाशे से हरि चरित वर्णन भूमुनि सावधाने सुन भवसागरी जेते नरे आतुर चित्त अभ्यंतरे विषयारसे सुजत्रित केबेहि नुहे शुद्ध चित अछन्ति भव सिंधु गर्भे से नरे किमन्ते तरिवे कृष्णर गुण गाथा घोषी आनंदे सुख नावे बसी हेले तरिवे हरि गाई अन्यथा सुख लेश नाही जमनी यम जुग पथे जे नर साधे अविरते एनाब पाई बसे काहीं जेबी गोविंद चित नाही सुण हे सत्यवती सुत मोहर पूर्वर चरित जन्म मादी मोर जीती कहिली तुम्भर ग्रते तुम्भर मन
तोष अर्थे कहिली भक्ति जोग जेते सुतक हन्ते अनुरागी यज्ञ सम्पद मुनियागी। श्रीसुतवाच नारद जन्म कर्म कथा विष्णुभक्तर व्यवस्था व्यासको आगे सर्व कही आनंदे वीणा वाद्य बाई आकाश मार्गे गली बाई आकाश मार्गे गली की बिजुली जिन्हे बला हके धन्य महिमा देव ऋषि निरते कृष्ण नाम घोषी हरि गायने बोल हुई विविध छन्दे वीणा बाई निरते भ्रमितिनि पुरे जगत संकट उद्धरे बोलई दास जगन्नाथ प्रथम स्कंदे भागवत इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्यां संहितायां वैयासिक्यां प्रथमस्कन्धे व्यासदेवनारद संवादो नाम षष्ठाध्यायः। श्रीकृष्णाय परमस्तु।